ए बहिनी, मैं ए नी समझे पांव, जब ए मन मोला दिन भर कथे, तैं कुछु नी करस, तैं कुछु नी करस, तैं काय करथस, तैं काय करथस, तैं काय करथस? फेर मैं कथंव, मैं कुछु नी करंव, ठीक हे, मैं स्वीकार करत हंव, मैं कुछु नी करंव। फेर बहिनी, मैं बीमार पर जात हंव, त ए मन के लाटा पोटा काय बर कांपथे? ते बात मोला नी समझ आइस आज तक। ए बहिनी, का मया देखाही, का मया। जल्दी ठीक हो जा, ए खा ले, ओ खा ले, ओ खा ले, इसे कर ले, वइसे कर ले। ठीक बस हो जा बहिनी, तैं ठीक बस हो जा। फिर ना, मोदी ओतका मिसाइल नहीं दागिस होही पाकिस्तान में, ततके ना, ए मन ताना रूपी मिसाइल मोर मुड़ी म ना, दे दनादन, दे दनादन, दे दनादन। हाँ, दे ताना, दे ताना, दे ताना। गऊ कहत हंव। फेर ना बहिनी, मोला ए समझ नी आय कि पले बढ़े मैं अपन मइके म, अपन भाई मन के संग म, अपन बहिनी मन के संग म, अपन भौजाई मन के संग म मैं रहे, फेर कोन जानी, मोर ले जादा ना मोर ससुराल वाला मन जानथे। पूरा पूरा पूछ लेना ए मन करा। हाँ, ए मन ना मोर मइके वाला मन के एक ठन ना गुण तो बताएच नी जानी। कोन जानी मोर मइके वाला मन म गुण हइच नी हे। जब गुण नइ रिहिसे त काय बर गए रहे मरे तुमन, हाँ, हमन के घर म, हाँ, तब तो तुमन गया 1000 लेके गए रहिन हे, नहीं? अउ अब मइके ले जादा कोनो बदमाश हइच नी हे मन के। त ए कइसे होइस ते समझ नी आथे मोला। हाँ, कि भगवान, अतका दुर्गुण मोर मइके वाला मन म हे। फेर ना बहिनी, मोला एहू नी समझ आय कि मैं अतका निर्लज्ज कइसे हंव। अतका पाने मन बोलत रही, कहत रही, मोला जंगर चोट्टी कही, अइसे कहि दिही, मोर मइके वाले बर बोल दिही, अउ अतका पान दुख के बाद भी मैं हंसत रथंव। त मोला कभू कभू लागथे, या तो मैं पागल हंव, या तो मैं निर्लज्ज हंव। कोन जानी बहिनी, अब का हंव, ते मैं नी जानंव। फेर कुछु तो गड़बड़ी हे मोर सिस्टम म। एती, हाहो।